संगवारी, हमन पहुंच गए राजिम नयापारा सब्जी मंडी के पास। तो यहाँ के व्यू एक बार आप मन ल दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, एती गार्डन हे। देखो, ये पूरा नदिया मेला भराथे, जो राजिम मेला भराथे, वो वाला नदिया। संगवारी, तो हमन ला दुकान के सामान लेना रहिस हवे, कुछ कुछ धनिया मिर्च अउ पुदीना पत्ता वगैरह, जो कि यहाँ सस्ता मिलथे, हमर गांव बहुत ज्यादा महंगा मिलथे। ओकर वजह से सबसे पहले हमन आ गेन सब्जी मंडी में सब्जी खरीदे बर। थोड़ा बहुत खरीदे हवन हमन ह, थोड़ा बहुत नहीं संगवारी, बहुत सारा खरीदे हन। त एकर माँ पापा में तीनों झन आए हन संगवारी हो। तो देखो यहाँ के सब्जी मंडी ला, ओकर बाद जो है बाकी सामान ले बर हमन ह जाबो। अभी तो फिलहाल सब्जी ला ही पहली खरीद लेथन इसे करके। संगवारी हो, मोर भाई मन भी जो है दो झने आथे दूसरा बाइक में, बहुत सारा सामान हो चाहिए, तो इसे करके वो मन भी आथे दूसरा बाइक में। त अभी हमन जावत हन संगवारी हो सोनार दुकान। यहाँ आए के बाद सबसे पहले संगवारी मैं देखत रहे अपन लिए नोज पिन, कतना सुंदर सुंदर रहिस, लेकिन संगवारी मोर में सूट ही नहीं करत रहिस, काला लों समझ नहीं आत रहिस मोला। अउ मोर होने वाले पति देव के लिए जो है रिंग भी यहीं से खरीदे हन संगवारी हो हमन ह। तो सब चीज ला घर में जाए के बाद दिखाहूँ आप मन ला। ओकर बाद हमन संगवारी हो, यहाँ पे बैठ के हमन पियत रहे हवन कॉफी संगवारी हो। ये देख सकते हो आप मन ह। चाय पूछिस तो चाय तो मैं ह पियव नहीं, तो बोलेंव कि पहचान के रथे एक झन भैया, तो बोले कॉफी पीबो इसे करके, तो हमर मन के लिए स्पेशल कॉफी लाइस, तो एकर हमन कॉफी पियत रहे। अउ एकर मोर भाई चाय पीस पन्नू ह। फिर संगवारी हो हमन ह कॉफी वगैरह पिए हवन। ओकर बाद संगवारी बहुत सारा वैसे तो दुकान गे हन हमन ह, फैंसी वैंसी दुकान, जेला मैं ह दिखा नहीं पाहा आप मन ला वीडियो में, लेकिन संगवारी हो सब ला घर जाके आप मन ला जरूर से दिखाहूँ। तो वीडियो बना के संगवारी समय ही नहीं मिलिस, बहुत ज्यादा जल्दी जल्दी में हमन ह खरीदारी करे हन, बहुत लेट हो गए रहिसे। अउ लास्ट में आ गेन संगवारी हमन ह डोसा खाए बर। पापा बोलिस डोसा खाबे का इसे करके, तो मैं कहाँ पीछे रहने वाली, तो मैं बोले हाँ ठीक है डोसा खाथन इसे करके डोसा से खाना के बाद संगवारी सीधा घर आ गेन। तो चलो घर जाके बाद आप मन से जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के न्यू व्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताया हूँ मैं हा कि मोर रिश्ता फिक्स हो गए। तो संगवारी हो, हमन करे हवन शॉपिंग, अभी जो है सगाई होने वाला, मैं आप मन ला बता दूँ सगाई होही या तो फिर पैसा पकड़ाही इसे करके आप मन ला बता देथों कि मोर सगाई होने वाला है। तो ओखर हमन संगवारी शॉपिंग करे गे रहे हवन, जेकर मैं छोटे से व्लॉग बनाया हूँ, का का खरीदे हन हमन, तेला भी आप मन ला आगे व्लॉग में दिखाहूँ। तो चलो आप मन बने रहो संगवारी हो वीडियो में। अउ वहाँ जब शॉपिंग करे गे ना संगवारी, तो मैं छोटे से व्लॉग बना रहे हूँ, ओला भी ऐड कर देथों, फिर आप मन ह देखो वीडियो ला पूरा आखिरी तक। अउ संगवारी मन, नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दो, सब संगवारी मन वीडियो लाइक कर दो। अउ संगवारी हो, जो एकर से पहली वाला जो रिश्ता फिक्स वाला व्लॉग डाले ना, ओमे मतलब अच्छा खासा व्यू आए है, मतलब मोर अभी तक के सबसे ज़्यादा व्यू मोर वही वाला वीडियो में आए है। तो आप मन अतना ज़्यादा मया दुलार दे हो, खाली बहुत बहुत धन्यवाद संगवारी। तो चलो संगवारी, बने रहो वीडियो में। मोर सामान जोला मैं अभी सगाई बर खरीदे हूँ वो ह, तो चलो दिखाथन आप मन ला। कैमरा थोड़ा अजीब आत हे संगवारी, पता नहीं क्या कारण, लेकिन कैमरा अजीब आत हे। तो सबसे पहले एक बार आप मन ला पूरा सामान ला रखत हो, ओकर बाद दिखात हो का का सामान है तेला, नीचे में रख के पूरा फैला के, ओकर बाद संगवारी आप मन ला एक एक ठो सामान ला दिखाहूँ, ठीक है। संगवारी, ये हरे पूरा सामान सगाई के, जोला मैं अभी खरीदे हूँ। ये देख सकते हो आप मन, इतना सारा सामान है संगवारी हो। ये हरे मोर गला सेट, अउ ये मन, चलो फिर एक एक करके दिखात हूँ मैं आप मन ला। करके दिखात हूँ मैं आप मन ला कुछ। ये सामान खरीदे मैं हा, फेस वॉश हरे हा जॉय के, अउ ये एलोवेरा जेल, अउ ये स्क्रब हरे, है ना, ये मन ला खरीदे हूँ। और संगवारी, ये मैं बीबी के जो एक क्रीम खरीदे हूँ, बीबी क्रीम, है ना। फाउंडेशन तो मोर बिल्कुल भी पसंद नहीं है संगवारी, ओकर वजह से मैं हा फाउंडेशन के जगह बीबी क्रीम, ये फाउंडेशन कभी एक आध बार बस यूज़ करे हूँ, फाउंडेशन जो मैं यूज़ ही नहीं करूँ, मोर पसंद ही नहीं आय। और ये मस्कारा संगवारी हो, ये खोल के देखत रहे ला। तो ये हरे मस्कारा और ये हरे आईलाइनर फिटमी के, फिटमी के आईलाइनर है संगवारी ये। तो ये मस्कारा है, आईलाइनर, और ये हरे संगवारी बीबी के ही फेस पाउडर, फेस कॉम्पैक्ट। तो ये ला भी मैं हा बीबी के खरीदे हूँ संगवारी, मतलब मोर 1.5 साल दिन से मैं मोर साथ जब शॉपिंग करे ना, तो सब ओकरे पसंद के है, सब जितना भी मोर फैंसी सामान है सब वही चॉइस करके खरीदिस है ना। तो ये बीबी के फेस पाउडर हरे, और ये एक ही ठो बस खरीदे संगवारी लिपस्टिक, कौन सा हरे हा, मैट लिपस्टिक हरे है ना, ये वाले। तो एक ही ठो बस खरीदे मेरा, अउ लिपस्टिक मोर पास वो हेवे तीन चार ठो पहली के, अउ एक ठो ये ला बस खरीदो, काबर कि शादी में बहुत सारा जो है खरीदूँ संगवारी, और साइड से भी आही है ना, बहुत सारा सामान वो साइड से भी आही, तो मैं अपन तरफ से भी खरीदे हूँ। और ये जो हरे लिप लाइनर हरे, और संगवारी हो ये दो ठो मैं हा खरीदे हूँ क्लचर, ये दे। और ये संगवारी हो बाल पिन खरीदे हूँ, ये वाला मन एकदम, ये वाला मन ज़्यादा बाल पिन जरूरत है संगवारी, जब हेयर स्टाइल करबे ना तो ओखर लिए दोनों वाला बाल पिन खरीदे हूँ, ये जेपी और ये वाला सिंपल वाला बाल पिन। और संगवारी हो ये मेहंदी वगैरह अउ खरीदे हूँ घर में, मतलब अभी दो ठो बस वहाँ खरीदे हूँ, लेकिन वो खरीदूँ, सगाई पर पहले दिन मेहंदी लगाना, तो मेहंदी खरीदे हूँ। और जो है ये रबड़ वगैरह खरीदे हूँ, पिन विन वगैरह छोटे छोटे, ये सेफ्टी पिन वगैरह भी जरूरत है संगवारी हो, तो ये मन ला। और ये नैपकिन भी बहुत जरूरी संगवारी हो, नैपकिन खरीदे हूँ, है ना, रुमाल। और ये संगवारी हो एला गाँव में खरीदे हूँ, ये हरे पायल सुंदर से, है ना, आर्टिफिशियल हरे संगवारी हो, तो अभी मैं चांदी के नहीं पहनूँ, इसे करके आर्टिफिशियल वाला खरीदे हरे, सुनुर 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 वाला। तो ये आर्टिफिशियल ये पायल ला खरीदे हूँ संगवारी हो, सगाई दिन पहनूँ इसे करके। अउ संगवारी हो, हमन जब दुकान गेन तो ये सुंदर सुंदर से मिल गए हमन ला लिप बाम, है ना, तो ये ला भी हमन खरीद लेन, पापा बोलिस अच्छा दिखत हे। तो एकर देखो डिब्बा का पैकेजिंग कितना सुंदर, एकदम गुलाब वाला। तो ये ला हमन ह खरीदे हवन दो ठो। अउ एकर संगवारी हो खुशबू इतना मस्त है ना, निकाल के यूज है संगवारी, एकदम प्यारा लगिस एकर डिब्बा ह। तो दो ठो लिप बाम ये मन संगवारी 30-30 रुपया करे एक एक ठो लिप बाम, हर चीज एकदम महंगा। अउ संगवारी हो आखिरी ये हरे मोर गला सेट, कान के निकल के पूरा पैकेट ह फट गए। ये हरे संगवारी मोर गला सेट, जो कि येला मैं ह अच्छा से दिखात नहीं, आप मन ला जब पताइन टाइम में तब आप मन देख लूहू। तो अतना सारा सामान हरे संगवारी हो, यही मन ला मैं ह जो है अपन सगाई बर खरीदे हो। अउ जो है मोर होने वाला हस्बैंड बर भी हमन ह बहुत सारा सामान खरीदे हो। मोर भाई आता संगवारी हो वीडियो में बोला तो मोर होने वाला हस्बैंड सीधा, ओकर ले भी हमन ह बहुत सारा सामान खरीदे हवन। तो ओला भी अगर आप मन के कमेंट आही दिखावे से करके, तो मैं ओकर सामान ला भी आप मन ला वीडियो में दिखा दूहूँ। तो अउ संगवारी वही ओकर लिए अंगूठी खरीदे हवन, अउ मोर लिए ये नोज पिन ला खरीदे हन, है ना। तो वही रहिस हे आज के छोटे से वीडियो, आप मन ला दिखाना रहिस हे कि मोर सगाई के मतलब का का शॉपिंग करे से करके। अउ इतना ज़्यादा सामान तो नहीं खरीदे संगवारी, लेकिन सामान के हिसाब से प्राइस मतलब पैसा इतना ज़्यादा, हर चीज़ महंगा, मतलब 1000-1200 में कुछ नहीं आने वाला है ना। तो यही 1500 के कुछ मतलब मोर सामान है, बहुत सारा चीज़ अभी बचेच हे लेके, फैंसी सामान मन ह कुछ कुछ मन ह बचेच हे अभी। तो टोटल मिला के संगवारी 2-2.5 हजार के आसपास जो लड़की मन के फैंसी सामान आ जथे सगाई में। और वो मतलब सामान ला हर चीज़ ला डबल डबल भी नहीं ले संगवारी हो, सिंगल सिंगल ले, फिर भी इतना महंगा वो सगाई घरे शादी पता नहीं कितना सारा आए थे। तो चलो वीडियो अतने बढ़िया रखथन।